الذي خلق الأرض والسماء والصلاة والسلام على أشرف الرسل والخلق والأنبياء وعلى آله وأصحابه أولي العزة والصدق والصفاء. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وما كان الله ليعذبهم وأنت فيهم. وقال الله تبارك وتعالى: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأهل بيته أجمعين. मेहर संदामी है, मेहर संदामी है शाह वसाई शल झुरल मुंहिंजी झूपड़ी बिना झलिय झल अणे काहिल ते कहल कदे शाल करीम तूं। मुअज़्ज़ज़ सामीन किराम, उलमाए किराम, हुफ़ाज़े इज़ाम, उशाक़ानी मुस्तफ़ा, मुंहिंजा प्यारा दोस्तो, तव्हां सां सभिनी जे मथे मुंहिंजे करीम रब अणगणिया एहसान फरमाया जो अॼु तव्हां ऐं असां जहिड़नि गुनाहगारनि खे मुंहिंजे करीम रब पंहिंजी यादि ऐं पंहिंजे महबूब जी यादि में कुझु घड़ियूं गुज़ारण जी अल्लाह जी ज़ात तौफ़ीक़ अता फरमाई आहे। प्यारा दोस्तो, इन जिंदगी जे मथां कोई भरोसो नाहे, लेकिन जॾहिं जिंदगी ख़त्म थींदी हिक ॿिए जन्म में हलंदासीं। हिन सिस्टम खां डिस्कनेक्ट थी करे जॾहिं कंहिं ॿिए सिस्टम खे फॉलो कंदासीं, पोइ उते हिते जेकी कुझु चयो अथऊं कयो अथऊं उन जो जॾहिं अजर जज़ा ऐं सज़ा आॾो ईंदियूं, पोइ क़दुरु थींदो त असां ज़िंदगी कीअं गुज़ारी ऐं असांखे कीअं गुज़ारणो खपे।
यकीनन हेॾे सीअ जे अंदरि हेतिरो वॾो इज्तिमा अल्लाह ताला जे रहमत खां खाली नथो थी सघे। मुंहिंजा दोस्तो, इएं छो न चवां त मुंहिंजो करीम रब अॼु पंहिंजी नूरानी फरिश्तनि में हिन जमायत जे मथां नाज़ कंदो हूंदो त ऐं मुंहिंजा फरिश्तो निहारियो मां अल्लाह जे बानड़नि ॾे, मुंहिंजे महबूब जे आशिक़नि ॾे, जेके कंहिं बि दुनिया जे लालच जे लाइ न, दुनिया जे मक़सद जे लाइ न, फ़क़ति इन जे लाइ गॾु थिया आहिनि त पंहिंजे सुहिणे करीम रब खे राज़ी कयूं। सुहिणे करीम रब खे राज़ी करे महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो क़ुर्ब ऐं प्यार हासिल कयूं त पोइ मुंहिंजा दोस्तो, जेको बि जंहिं मक़सद जे लाइ वेंदो आहे अल्लाह ताला उनखे उन सुहिणे मक़सद में पंहिंजी मदद ज़रूर फरमाईंदो। बेफिक्र थियो ऐं यकीन ॼाणो त मुंहिंजो अल्लाह आयलनि मां कंहिंखे बि ख़ाली इंशा अल्लाह ताला कोन वापसि मोटाईंदो। पंहिंजे दिल जो इरादो, दिल जो ख्याल ऐं पंहिंजे सोचनि खे मज़बूत करे वेहो। इंशा अल्लाह ताला मुनासिब टाइम जे अंदरि सर्दी जो एहसास भी आहे। यकीनन आजिज़ खे तव्हांजो एहसास आहे, तव्हांखे आजिज़ जो एहसास हूंदो। काफ़ी सफ़र वापसी में करणो आहे। अल्लाह ताला जे दरबार में सवाल आहे त मुंहिंजा सुहिणा करीम रब मीलाद मुस्तफ़ा जे सदके में असांजो ख़ाली झोलियूं पंहिंजे मेहरबानी, पंहिंजे महबूब जे रहमत सां भरपूर फरमा। एक दफ़ो दुरूद पाक जो नज़रानो त आजिज़ कुछ अर्ज़ तव्हां दोस्तनि जे यादो रखंदो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। आयत करीमा जो मुख्तसर हिस्सो तिलावत कयम। मुंहिंजा अज़ीज़ दोस्त, अल्लाह जी ज़ात पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदरि इरशाद फरमायो, वमा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फ़ीहिम। इन आयत करीमा जो पहिरी जेका आयत उन जे नुज़ूल जो मक़सद छा हुयो, कॾहिं नाज़िल थी, कीअं नाज़िल थी। दरबारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम में जेके अल्लाह खे न मञण वारा मुंहिंजे सुहिणे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खे न मञण वारा, क़ुरान करीम खे हक़ न समझण वारा, दरबारे मुस्तफ़ा में वेही करे मुझे आका रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम के चवण लगा, ओ अल्लाह जा नबी सदाइण वारा, असां तुझे खुदा के भी नथा मञूं, असां कुरान करीम के भी नथा मञूं, असां तो नबी जे पैगाम के भी हक नथा समझूं। चओ पंहिंजे खुदा के, जे कॾहिं तुंहिंजो खुदा सचो आहे त असां जे मथां आसमान मां पत्थरनि जो मींहुं वसाए। गौर कयो मुंहिंजा दोस्तो, दरबारे मुस्तफ़ा जे अंदर दोस्त अज़ीज़ मुतालबो करे रहिया आहिनि, उहे बदनसीब अल्लाह जे अज़ाब जो मुझे करीम रब उन्हनि जे मुतालबे खे भी क़ुरान करीम जे अंदर जगह ता फरमाई। जेका आयत करीमा तिलावत कयम, इहो उन जो जवाब भी मुझे करीम रब ता फरमायो। इन आयत जो इंतखाब इन करे कयुम त ख़बर पवे मुंहिंजा दोस्त,
मुझे महबूब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे हुजण जे करे मुझो करीम जॾहिं गैरन जे मथां भी अज़ाब नाज़िल नथो करे वो ॿुधायो त जन जे सीने में मुझे आका मदीने वारे घोट जी मोहब्बत आ उन्हनि जे सीननि ते मुझो करीम रब पंहिंजे रहमत जो नुज़ूल कीअं न फरमाईंदो وَإِذْ قَالُوا اللَّهُمَّ إِنْ كَانَ هَذَا هُوَ الْحَقُّ مِنْ عِنْدِكَ فَأَمْطِرْ عَلَيْنَا حِجَارَةً مِنَ السَّمَاءِ أَوْ ائْتِنَا بِعَذَابٍ अलीम। कुरान करीम जे अंदर मुझा दोस्त अजीज उन्हनि जो जिक्र मुझे करीम रब बयान फरमायो जन अज़ाब जी घुर कया मुझे नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे दरबार में अल्लाह जे ज़ात खे भी न मञो अल्लाह जे कलाम जो भी इनकार कयो अज़ाब जी भी घुर कई अल्लाह जे ज़ात उन्हनि जी इहा घुर कुरान करीम जे अंदर कुरान करीम जे नाज़िल थियण वारी सूरत में अल्लाह जे ज़ात मुंहिंजा दोस्त इन ॻाल्हि खे चो बयान फरमायो इन जे लाइ त मां अल्लाह जे महबूब जे आशिकनि खे ख़बर पवे जेकॾहिं मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सां अदावत रखण वारा करीम रब खे न मञण वारा कुरान करीम खे न मञण वारा भी दरबार मुस्तफ़ा में जेकॾहिं वेही करे अज़ाब जी घुर कंदा आहिनि त मां करीम रब जो उन्हनि जे लाइ कहिड़ो दस्तूर हूंदो। आस्ते आस्ते समझाइंदो हलां दोस्तो उलमा जी महफिल डिॼा भी ॾाढो थो दोस्तो फ़कीर माण्हू सादड़ो आहियां अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात उन्हनि खे जवाब अता फरमायो मुझे महबूब मुस्तफ़ा करीम जे मथा करीम रब जिब्राइल जो नुज़ूल फरमायो ओ जिब्राइल मां अल्लाह जो कलाम खणी इन्हनि मुझे महबूब जे दरबार में पहुचो मुझो महबूब इन सवालनि खे ॿुधाए जेके अहिड़े क़िस्म जो सवाल करे रहिया आहिनि त मां अल्लाह जवाब इनायत इहो थो फरमायां वमा कान अल्लाह मां अल्लाह जे शान जे लाइक़ इहा ॻाल्हि नाहे। थोड़ो गौर कयो दोस्तो अज़ाब घुरी रहिया आहिनि दरबार मुस्तफ़ा में अज़ाब घुरी रहिया आहिनि मुझो करीम रब मुझे महबूब मुस्तफ़ा जे दरबार में वेहण वारनि जे मथां अज़ाब घुरण वारनि जे मथां करीम रब इनायत फरमाए रहियो आहे कुरान करीम नाज़िल थी रहियो आहे ओ मुझा महबूब मुस्तफ़ा लाइक़ त अज़ाब जा आहिनि घुरनि भी अज़ाब था मगर मुझा महबूब वमा कान अल्लाह मां अल्लाह जे शान जे लाइक़ इहा ॻाल्हि नाहे लियुअज़िबहुम त इन्हनि ते अज़ाब कयां ओ मुंहिंजा करीम रब हे त अज़ाब घुरी रहिया आहिनि मुंहिंजो अल्लाह फरमाईंदो आहे हा मुंहिंजा महबूब मां ख़ुदा ॾिसी भी रहियो आहियां ॿुधी भी रहियो आहियां लेकिन मुंहिंजा महबूब दुनिया खे ख़बर पवे दुनिया खे ख़बर पवे त मां अल्लाह जे ज़ात तो महबूब मुस्तफ़ा खे दुनिया जे अंदर वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन
मां अल्लाह जी ज़ात ओ मुझा महबूब मुस्तफा तो महबूब के रहमत लिल आलमीन बनाए मोकिलियो आ। ये दरबार रिसालत में वेठा हन अज़ाब घुरी रहिया हन। जेकॾहिं मां अल्लाह इन जगह ते इन जे मथां अज़ाब फरमाईंदुसि त दुनिया जी तारीख़ लिखजी वेंदी, दुनिया तारीख़ में ॿुधाईंदी, दुनिया जी तारीख़ पढ़ंदी। अकुलदान अकुल वारा सुभाणे ॻाल्हि करण में हक़ बजानिब हूंदा त महबूब रहमत लिल आलमीन जे हूंदे भी अल्लाह जे ज़ात अज़ाब नाज़िल फरमायो। ओ महबूब ईअं थी नथो सघे त जंहिं महबूब खे मां अल्लाह रहमत लिल आलमीन बनाए मोकिलियो आ उन रहमत वारे महबूब जी ज़ात भी हुजे, मां अल्लाह जो अज़ाब भी हुजे। ईअं थी नथो सघे। दुश्मननि तुंहिंजनि खे मौक़ो नथो ॾियां, आशिक़नि तुंहिंजनि जे दिल खे मां अल्लाह अञा भी कुशादो थो फरमायां। उन्हनि खे ख़बर पवे त मुंहिंजो महबूब मुस्तफा जिथे हूंदो आहे उते अज़ाब न हूंदो आहे, उते रहमत ई रहमत हूंदी आहे। जिते महबूब हूंदो चौते अज़ाब, जिते महबूब हूंदो उते अज़ाब न हूंदो। ये आजिज़ न पियो चवे, रब जो क़ुरान जो अंदाज़ बयान थो कयां। अल्लाह जे क़ुरान ते गौर कर, करीम रब जवाब कीअं थो ॾे। वमा कान अल्लाह, मां अल्लाह जे शान जे लाइक़ आहे ई कोन को इहो त महबूब मां अल्लाह जो अज़ाब उते अचे जिते तो महबूब मुस्तफा जी ज़ात हुजे। मां तोखां तो पुछां ओ मुसलमान भा, पंहिंजे दिल खां सवाल कर, पंहिंजे दिल खां पुछ 1400 साल मुझे महबूब मुस्तफा जे मथां नुज़ूल क़ुरान के गुज़री चुका। 1400 साल में केतिरा दुनिया जा दौर आया, सहाबा आया, ताबई आया, तबा ताबई आया। मुझा दोस्त 1400 साल बाद में तू असां पैदा थिया हूं, तो असांजो इंतखाब करीम रब ईअं कोन फरमायो। अल्लाह पंहिंजे महबूब खे मुझा दोस्त ये उम्मत ये आम उम्मत कान ॾिनी आहे। 1400 साल बाद में भी हेड़े सीअ जे अंदर, हेड़े पारे जे अंदर, हेड़े कोहीर जे अंदर, जनवरी महीने जे अंदर जेके सिंधीअ में जिन चयो वेंदो आहे, एतिरी हज़ार जी मखलूक छाजे लाइ गॾु थी आहे। मुंहिंजो अल्लाह ॿुधाए रहियो आहे त मुंहिंजे महबूब मुस्तफा जा आशिक न दुनिया जे कंहिं शइ खां डिॼंदा आहिनि, न जिस्मानी तकलीफ़ खां डिॼंदा आहिनि। हो जिते पंहिंजे प्रिय जो नारो ॿुधंदा आहिनि उते जान कुर्बान करे पहुची वेंदा आहिनि। जेकॾहिं महबूब मुस्तफा जे ग़ुलामनि जो इहो हाल आहे, न सर्दीअ जी परवाह, न राति जी परवाह, न जनवरी जी परवाह, जेकॾहिं ग़ुलामनि जो इहो हाल आहे त मुंहिंजा दोस्तो ॿुधायो, जेकॾहिं ग़ुलाम पंहिंजे आका सां एतिरो प्यार था कनि, जंहिंजो ही सबूत तव्हां वेठा हो, तव्हां जे असांजे अंदर में एतिरो प्यार आहे। सच त इहो आहे मुंहिंजा दोस्त, करोड़ो अमड़नि जो प्यार बि गॾियूं मुंहिंजे मुस्तफा करीम जे प्यार जे बराबर नथो थी सके। तो असांजे अंदर में एतिरी मोहब्बत आहे, जंहिं आका जे लाइ ॿुधा उन आका जे अंदर में तो असांजे लाइ केतिरो प्यार हूंदो, अंदाज़ो लॻाए सघी थो, अंदाज़ो नथो करे सघी मुंहिंजा दोस्त। तो असां वटि ही जेको प्यार आहे इहो हिस्सो बि कोन्हे। मुंहिंजो आका अलाए केतिरा हिस्सा दुनिया जे तमामु अमड़नि खां वधीक तो असां गुनाहगारनि सां मुंहिंजो महबूब प्यार कंदो आहे, प्यार करे थो। छो त मुंहिंजा दोस्त जेकॾहिं दुनिया जी सॼी तारीख़ खोल, जॾहिं अम्मा आमिना सुहिणी खां पुछ ओ सईदा आमिना सुहिणी ॿुधाए त मुंहिंजो महबूब करीम जीअं ज़मीन ते कदम रखियो, मुंहिंजे महबूब करीम छा फरमायो। अम्मा फरमाईंदी अशहदानुर अल्लाह जे तरफ़, अर्शे मुअल्ला जे तरफ़ खणी करे शुक्र अल्हम्दुलिल्लाह चई करे पेशानी सजदे में रखी करे या रब हबली उम्मती जो नारो कहे हयो। मां चो त मदीने जे साईं ओ मुझा दोस्त, अल्लाह जो कुरान फरमाए लियुअज़िबहुम व अंत फीहिम, जेकॾहिं अज़ाब घुरण वारनि जे लाइ बि महबूब मुस्तफा जे हूंदे अज़ाब न थिए। ख़ुदा उहे आशिक जेके घुरन ई पंहिंजे यार खे, उन्हनि जे वेझो अज़ाब कीअं ईंदो।
कतन नहीं दो दोस्तों चो कतन इंशाअल्लाह ताला नहीं दो बुझा दोस्तों चो त तुझे असांजे अंदर में मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी मोहब्बत हिकड़े मिनट जे ला हिकड़ो को मोहब्बत जो जिक्र करे अगते हला खबर पवे त मुझो मुस्तफा गुलामन सा कीअं प्यार कंदो। मके पाक जी सरजमीन मुझो मदीने जो शहंशाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके पाक जे कदीमा गुजर थींदो आ कंहिं घरड़े खां गुजर थींदो आ अचानक उन घरड़े मां ईअं हिॾकण जो आवाज़ ईंदो आ जीअं को मरीज़ हुजे उन मर्ज़ जे करे उहो किंची रहियो हुजे। मुझो मदीने जो घोट रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन दरवाजे ते बीही रहंदा आहिनि उन दरवाजे खे खटकाए आवाज़ ॾींदा आहिनि ओ सुदका भरण वारा ओ हिॾकियूं भरण वारा थोड़ो ॿाहिरि त निकिर कहिड़ी तोसां मजबूरी आहे अंदरो जवाब ॾींदो आहे ओ रस्ते सां वञण वारा मूं में त उथण जी ताक़त बि नाहे मूं में त निकिरण जी ताक़त बि नाहे जेकॾहिं कुर्ब करी थो त थोड़ो अंदर हली आ अची मुंहिंजी मदद फरमा। मुझो मदीने जो मीर जॾहिं अंदर थोड़ा थींदा आहिनि अंदर हिकिड़ो शख्स वेठो आहे जेको इंतहाई बुखार में आहे जंहिंजे जिस्म मां बुखार जा असरात इंतहाई शदीद नज़र अची रहिया आहिनि चकी उन जे आॾो आहे उन में हथड़ो बि पियो आहे ज़ारो कतार रोई बि रहियो आहे। मुझो मदीने जो साईं पुछंदो आहे हेॾो तोखे बुखार आहे हे चकी छो थो पीं अर्ज़ कंदो आहे ओ रस्ते जे वञण वारा जुवान ओ नूरानी चेहरे वारा महबूब खबर नाहे त तूं केरा मगर मुझी हकीकत इहा है हेतिरो अन्न मुझो मालिक मूंखे ॾेई वियो आहे चई वियो आहे मुंहिंजे अचण खां अॻु में इहो सॼो अन्न तोखे पीअणो आहे बुखार ॾाढो आहे मजबूरी आहे गुलाम आहियां हे अन्न न पीअंदुसि त मालिक नाराज़ थी वेंदो छा कयां दाहूं थो कयां कूकू थो कयां को ॿुधण वारो कोन्हे। मुंहिंजे मदीने जे घोट फरमायो तू आराम कर कहे तुझो अंजड़ो मां पी थो वठां तू आराम कर तुझो अंजड़ो मां पी थो वठां। उहो वीचारो रंग जो काड़ो त सुञाणे नथो त ही जवान केरा मगर मुंहिंजो महबूब मुस्तफा सुञाणे थो त ही मां मुस्तफा जो गुलाम। मुझे आका फरमायो तू लेटी पव मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम उनखे लेटण जो चई करे उनखे बिस्तरे ते लेटाए मुंहिंजा महबूब अञा मोटन था चंद कदम खणी उन चकीअ ताईं पहुचनि ई कोन था। करीम रब फरमाईंदो ओ जिब्राईल जी रब्बे जलील मुंहिंजे महबूब रहमतल लिल आलमीन ॾे निहार मुंहिंजो महबूब जीअं उन गुलाम खे लेटाए पोइते मोटे अञा चकीअ ताईं मोटण महबूब जो कम्मा गई सॼो अन्न पीअण तुंहिंजे फरिश्तनि जो कम्मा। गाल करण जो मकसद इन करे पियो गाल कयां त ख़बर पए मुंहिंजा दोस्त तूं असां बि प्यार था कयूं ख़बर पए त मदीने जो साईं केतिरो प्यार थो करे पंहिंजे उम्मत सां अञा हो उम्मत में बि दाख़िल कोन थियो आहे वरी मुंहिंजो रब पंहिंजे महबूब सां केॾो प्यार थो करे। मदीने जो साईं नंढड़ी मुशक्कत हिक इंसान जे लाइ बर्दाश्त नथो करे सघे मुंहिंजो ख़ुदा बि पंहिंजे यार जे मथां कथो बर्दाश्त नथो फरमाए जीअं जो महबूब पोइते नज़र फेराई सॼो अञो पीसियो पियो आहे ओ बुखार वारो उथी चवे थो ओ नूरानी चेहरे वारा हे सभु कुझु छा थी वियो। मुंहिंजे आका फरमायो तूं सब्र कर मां तुंहिंजे लाइ दवा वठी अचां। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे महबूब जे कदमनि ते किरी पियो चवे थो पिरी बुखार त हलिया विया तो जहिड़े महबूब खे छॾे काॾे वञा पंहिंजो तारुफ़ त करा। मुंहिंजे आका फरमायो मुंहिंजो नालो मुहम्मदुर रसूलुल्लाह ऐं जंहिंजी चकी पीअण जे लाइ मुंहिंजे आका इरादो फरमायो उहो केरा चो त उन जो नालो बिलाल। छा नालो आहे दोस्तो बिलाल। अंदाज़ो
तो लगा ईमान वारा वो बिलाल न मुसलमान भी कोन थियो मुझे आका ते कलमो भी कोन पढ़ियो थई मुझो मदीने जो घोट त वो रहमत लिल आलमीन पंहिंजा त पंहिंजा पर मुझा दोस्त जेके ज़ाहिरी तौर ते खैर हुंदा मुझो आका त उन्हनि जे मथां भी तकलीफ़ बर्दाश्त कोन कंदो महबूब उन्हनि जे मथां तकलीफ़ बर्दाश्त न कंदो मुझो करीम रब वरी पंहिंजे यार जे मथां तकलीफ़ बर्दाश्त न कंदो ईमान वारा गौर कर जेको महबूब मुस्तफ़ा कंहिं गैर खे भी तकलीफ़ में बर्दाश्त न थो करे सघे ॿुधाए त हो पंहिंजे उम्मतीअ खे जहन्नम में वञण बर्दाश्त कीअं कंदो ओ मुझा दोस्त अजीज सच त इहो जे कदे सच मुझा दोस्त कबूल करी त सच इहो थई ये दुनिया भी मुझे करीम रब मुझे महबूब जे ला पैदा फरमाया कब्र जो निजाम भी मुझे महबूब जे शान के जाहिर कर जे ला मुझे करीम रब कब्र जो निजाम भी फरमायो हशर जो निजाम भी मुझे करीम रब मुझे महबूब मुस्तफा जो शान दुनिया के दिखाण जे छो न चवा आलमे अरवाह में हलियो वञ आलमे अरवाह में भी तमाम अंबिया जे साम्हूं मुझे करीम रब मुझे महबूब मुस्तफा के कीअं निर्वार फरमायो दोस्तो जे सभई ॻाल्हियूं कंदुमि तवील हलियो वेंदुमि मूंखे मौज़ूअ ते मीलाद मुस्तफा ते ॻाल्हाइणो आहे ठोस दलील ॾेई ॻाल्हाइणो आहे लेकिन अञा थोरो सादड़े नमूने सां पियो सम्झायां इन जे लाइ त इन सियारे जे राति में वेहण वारा तोखे ख़बर पवे त मुंहिंजो मुस्तफा तोखां दूर नाहे मुझो मुस्तफा तोखां दूर गाला गाला मुस्तफा महबूब तोखां दूर फर्क सिर्फ एतिरो आहे जो थोड़ो सिक सां सॾड़ो करणो तोखे पवंदो शाह लतीफ़ सरकार खां पुछो सुहिणे लतीफ़ खां पुछ फरमाइनि था के वेझड़ा भी के वेझड़ा भी दूर के दूर भी औदास परी के चढ़न न चितते के विसरन नमूर जिय में कुंडी पूर तिय मूसी बड़ा सुपरी ओ मुझा दोस्त अजीज महबूब परे भी नाहे महबूब वेझो भी नाहे वॾो राज़ राज कहिड़ो आहे महबूब हिकिड़ो आहे काइनात सॼी आहे ख़ुदा भी हिकिड़ो आहे महबूब भी हिकिड़ो आहे आशिक अणखुट आहिनि पर महबूब परे भी नाहे महबूब वेझो भी नाहे परे कीअं नाहे वेझो कीअं नाहे जॾहिं इन हिकिड़े राज़ जी ख़बर पइजी वई पोइ तोखे ख़बर पवंदी त महबूब चइबो छाखे आहे हिकिड़ो भला थोड़ो शेर पढ़ी पोइ इन राज़ खे खोलिया न कहीं से दूर है मंज़िले ना कोई करीब की बात है न कहीं से दूर है मंज़िले ना कोई करीब की बात है जिसे चाहे जिसे चाहे जिसे चाहे उसी को नवाज दे ये दरे हबीब की बात है महबूब परे भी न है
महबूब वेझो भी नाहे भई गालियों कीअं थी थियूं सघन इन करे थी थियूं सघन जो महबूब मुस्तफा जे दरबार में अबू बकर सिद्दीक भी ईंदो आहे अबू जहल भी ईंदो आहे अबू जहल मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे आका जे शान में बेअदबियूं कंदो आहे कमो पेश चवंदो आहे मुंहिंजो महबूब फरमाईंदो आहे तूं बि सच थो चवीं अबू बकर सिद्दीक बच्चा बार जान कुर्बान कंदो आहे मुंहिंजो मुस्तफा फरमाईंदो अबू बकर तूं बि सच थो चवीं मुझा महबूबा बई सच कीअं मुझे करीमा का फरमायो मां मुस्तफा जी ज़ात आईने जे मिसला जेको भी मां मुस्तफा करीम दे निहारींदो आहे उनखे पंहिंजी शक्ल नज़र ईंदी आहे अबू बकर तोखे पंहिंजी सदाकत नज़र थी अचे अबू जहल खे पंहिंजी कुथाई नज़र थी अचे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सेम कंडीशन में अर्ज़ कयो महबूब परे भी कोने महबूब वेझो भी कोने जेकॾहिं तुंहिंजे दिल में दर्द इश्क ऐं तमन्ना मौजूद आहे त महबूब परे नाहे जेकॾहिं तुंहिंजे दिल में दर्द नाहे त महबूब वेझो भी नाहे लतीफ सरकार जो बैत कुरान जो आयत जाम पढ़ंदो लेकिन लतीफ सरकार जो बैत तो पढ़ा लतीफ सरकार इन थ्योरी जेका मुंह वाडो बयान कई न मुतलक छा फरमायो पाण फरमाई था जहां जान नाहे जरूर जहां जान नाहे जरूर ता नाहे तबीब को जहां जान नाहे जरूर ता नाहे तबीब को जुस्से सूर्यो सूर तक करे वे जो बरबियो अञा खोले ॿुधाई समझ में न आये जॾहिं तोखे ॾाठ में सूर पवंदो त पूरे इलाइक़े जे डॉक्टरनि जी बि ख़बर पवंदई फलाणे ॾाठ जो डॉक्टर थिया पर को दम करण वारो हूंदो उन जी बि ख़बर पवंदई फलाणो दम कंदो आहे फलाणो दम कंदो आहे मथे में सूर पवंदई उन जे हल जी ख़बर पवंदई जेसिताईं तुंहिंजे अंदर में दर्द पैदा न थींदो तेसिताईं दर्द जे मदावा जी ख़बर कान पवंदई जेसिताईं मदीने वारे जो तुंहिंजे अंदर में इश्क पैदा कोन थींदो तेसिताईं मदीने वारे जी समझ कान अल्लाह जी हिकिड़ो दफ़ो दुरूद पढ़ो त मां लाहे वठां गर्मी थी आहे घणी हेतिरो पंध करे आयो आहियां प्रोग्राम में न अची सघियो आहियां कुझु त ॻाल्हाईंदासीं न दोस्तो अॻी कसरत तव्हांखे ॾियणी आहे न छो इंशाअल्लाह ताला इंशाअल्लाह सजण साईं सुनो सजण पीर ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां अर्ज़ पे कयो मुंहिंजा दोस्त जेसिताईं तुंहिंजे अंदर में दर्द पैदा न थींदो तेसिताईं तूं दर्द जे मदावा ताईं कोन पहुची सघंदे जेॾी महिल तुंहिंजे अंदर में दर्द पैदा थींदो पाण ई ॼाणे तोखे ख़बर पइजी वेंदी नंढड़ो मिसाल हिकु अल्लाह जे कामिल वलीअ जो तोखे ॿुधायां छो त तव्हां सां मिड़ई अल्लाह जे वलीअनि जा गुलाम आहियो रबीउ सानी जो महीनो भी आहे बाद में ॻाल्हाईंदासीं कंहिं अल्लाह जे कामिल वली वटि हिकिड़ो गुलाम ईंदो आहे अर्ज़ कंदो आहे ओ मुंहिंजा साईं जीव बचड़ा मुंहिंजा साईं अॼु मूंखे अहिड़ो वज़ीफ़ो ॾसियो जो मां पंहिंजे महबूब मदीने वारे घोट जो ख्वाब में दीदार कयां गुलाम अर्ज कयो पंहिंजे कामिल मुर्शिद जे दरबार में छो त जेको गुलाम उनखे ख़बर आहे बाट जो गस उन खां पुछबो आहे गस जो पंध उन खां पुछबो आहे जेको उन राह जो राही हूंदो आहे
आशिकन खे ख़बर आ त मुझे महबूब मदीने वारे घोट जे दरबार में मुझे करीम रब जाही वली सगोरा उन राह जा रिंदहन राह जा राही हन उन्हनि खां कस पुछणो आ। अल्लाह जे कामिल वली फरमायो बच्चा रात असां वटि अचजांइ पोइ तोखे ॾस ॾींदासीं त महबूब जो ख्वाब में दीदार कीअं कबो। गुलाम आयो मानड़ी यादो अचे वई मुर्शिदन करीमन फरमायो बचड़ा मानी खा रहो करे मानी खा। जीअं जो गुलाम मुर्शिदन जो हुक्म मञी मानी खाइण शुरू कई एतिरो त तेज लूण हुयो भाॼीअ में हिकिड़ो गिरह विधई ॿियो गिरह विधई उनजे दिल मां ख़्याल छॾण जो निकिरियो। बुज़ुर्गन मुर्की फरमायो बच्चा ढो करे खा ढो करे खा। कुझु गिरह न खाधा पाणीअ जी तलाश में निहारी पानी मौजूद न हुयो चई बिला उञ लगी आ। पाण फरमायो बच्चा अजो की रात तोखे पानी पीअण जी इजाज़त नाहे। गुलाम हैरत में पइजी वियो तेज लूण वारी भाॼी पानी जी इजाज़त नाहे। पाण फरमायो बच्चा वञ रात वञ सुबुह जो फजर जे नमाज़ ते अचजा तोखे ॿुधाईंदासीं त महबूब जो दीदार कीअं कबो आ। हो वीचारो आशिक आ ॿियो त सही घर पर मुर्शिदन मनो फरमाई बच्चा सॼी रात पाणीअ जो हिकिड़ो ढुक बि न पीजा। हाणे होॾां उन जी शिदत मुंहिंजा दोस्तो सम्झण वारा सम्झण जी कोशिश कनि फ़क़ीरानो सादड़ो नुस्ख़ो आ। होॾा उन जी शिदत आ उन जे करे निंड न पई अचे पर इंसान जागी जागी झटको लगी पियो वञे झुटकन में निंड करे सुबुह जीअं थियो दरबार यार में आयो आ। ओ मुंहिंजा सुहिणा महबूब इजाज़त ॾियो त पाणीअ जो ढुक पिया गलो खुश्क थी वियो। कामिल पीर फरमायो बच्चा देर न कर पी वठ पानी पी बस कई। मुर्शिदन करीमन फरमायो बच्चा ॿुधा सॼी रात पानी कोन पीती न मुंहिंजा साईं कोन पीतुम भला रात निंडड़ी आई मुंहिंजा साईं अचे त कोन पई पर झटकन में निंडड़ी आई आ। कामिल पीर फरमायो बच्चा भला ॿुधा जेॾी महिल तोखे झटके में निंड पई अचे उन वक़्त को ख्वाब ॾिसी पियो हा मुंहिंजा साईं ॾिसां पियो छा पियो ॾिसी ओ मुंहिंजा साईं जेॾी महिल अखि पई लॻे रुॻी पाणी ई पाणी पियो ॾिसां। केॾी महिल ॾिसां त फ्रिज मां पाणी पे थो खणा केॾी महिल ॾिसां त दिले जे मथां बीठो आहियां केॾी महिल ॾिसां त वाह ते बीठो आहियां रुॻी पाणीअ खां सवाइ अल्लाह जे कामिल वलीअ फरमायो बच्चा ॿुधा ॿियो कुझु ॾिठई न क़िबला कुझु बि न ॾिठुमि जेॾी महिल अखि पई लॻे रुॻी पाणी पाणी नज़र पियो अचे। कामिल मुर्शिद निगाह फरमायो चयो बच्चा जेॾी उन जी तास तोखे राति लॻी हुई जेतिरा दफ़ा तुंहिंजी अखि लॻी पाणीअ तोखे पंहिंजा दीदार कराया जेकॾहिं अहिड़ी उन मुंहिंजे महबूब जी रखंदे त 100 दफ़ा सुम्हंदे 100 दफ़ा दीदार थींदी पर जे तास रखंदे पाणीअ में अल्लाह एतिरी ताक़त इन करे रखी जो तुंहिंजे अंदर में तड़प ऐं तमन्ना हुई जेकॾहिं पाणीअ जी तड़प रखी उहो पाणी तोखे 100 दफ़ा अख लॻे दीदार कराए। जेकॾहिं अहिड़ी मोहबत मुंहिंजे महबूब आका सुहिणे मदीने वारे घोट जी करी मदीने वारो त मदीने वारो आ रुॻी तड़प ऐं तमन्ना पंहिंजे कामिल पीर जी करे सुम्हो ख़ुदा जो कसम ख़बर पवंदई त यार मूंसां गॾु ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मक़सद वारी ॻाल्हियां पे करण चाहियम त मुंहिंजो महबूब मदीने जो घोट परे बि नाहे वेझो बि नाहे वेझो उन्हनि जे नाहे जिन जे अंदर में तड़प नाहे परे उन्हनि खां नाहे जिन जे अंदर में पंहिंजे प्रिय जो प्यार मौजूद आहे। हाणे इहो सवाल ऐं जवाब पंहिंजे अंदर खां पुछणो आहे पंहिंजे दिल खां पुछणो आहे। ओ चरी दिल ॿुधा तुंहिंजे अंदर पंहिंजे पाण खां पुछे त तुंहिंजे वजूद में मुंहिंजे प्रिय जी तड़प केतिरी आहे। दोस्तो सचाई ऐं ख़ुदाई पाण ई साम्हूं अची वेंदी के मुंहिंजे महबूब जे मीलाद करण वारा ही त हिकिड़ी तो असां निस्बत अदा कई आहे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे ख़ुदा वंदे क़ुद्दूस जो मुंहिंजे दिल भर सां केतिरो प्यार आहे उन जो
अंदाज़े लगाइण जे लाइ हिकु दफ़ो दुरूद पढ़ त मां तोखे अॻिते वरी ॿियो कुझु ॿुधाइण थो चाहियां। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही अजमईन। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हाणे कुछ आयतूं क़ुरान जूं पढ़ंदो हलां, तोखे अज़मत मुस्तफ़ा ॿुधाईंदो हलां। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो शान चाहे, मुंहिंजे महबूब आका ते रब करीम मेहरबान केतिरो आ। सच त इहो आ, बस रुगी इहो फ़र्क़ आ, महबूब मुस्तफ़ा खुदा नाहे मगर मुझे खुदा खां जुदा भी नाहे। रूए ज़मीन जे अंदर हिकिड़ो मिंट भी मुंहिंजा दोस्त जेको ईमान वारो आ, उहो पंहिंजे ईमान खे गॾु रखी करे सिर्फ़ हिकिड़ो मिंट ॿुधाए, जेको मिंट हुन साहु खयो आ या हेठि कयो आ, हिकिड़ो मिंट ॿुधाए जंहिंजो तरीक़ो मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा न ॿुधायो। मुझो महबूब मुस्तफ़ा तसाह जे हिक लम्हे में आशिकन सां गदा कीअं गदा, जेको आशिक हूंदो आ अञा भी तोखे खोले ॿुधायां। सादड़ो बहराड़ी जो माहौल आ, अॼुकल्ह दौरे जदीद आ, दौरे जदीद जा मिसाल भी ॾींदो मैं, छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कुछ तोखे ॿुधाइण थो चाहियां, मूंखे जवाब ॾे। अल्लाह जी ज़ात तो असां सां गॾु आहे या न आहे? पहिरों सवाल जवाब ॾियो। अल्लाह गॾु आहे या न आहे? गॾु आहे। अल्लाह हाज़ुर नाज़ुर आ, जिते किथे हर हंध ते मुंहिंजो ख़ुदा गॾु आ। पोइ मूंखे ॿुधाए मुसलमान, ख़ुदा ताक़तवर आहे या न आहे? ख़ुदा सज़ा जी ताक़त रखे थो या नथो रखे? जॾहिं मुंहिंजो करीम रब भी तोसां गॾु आ, पोइ ॿुधाए त तूं चोरी छो थो करीं? जवाब ॾे न मूंखे। करीम रब चवी थो न, इहो तोखे फ़र्क़ थो ॾिसां त महबूब गॾु कीअं हूंदो आहे। चवी थो त करीम रब गॾु आ, ॿुधाए त चोरी छो थो करीं, कूड़ छो थो हणी, ज़ुल्म छो थो करीं, नाहक नाइंसाफ़ी छो थो करीं, सभई ग़लत कम छो थो करीं, बेफ़रमानियूं छो थो करीं। करीम रब त तोसां गॾु आ, पर इहो सभु कुझु तूं इन करे थो करीं जो तूं पाण पंहिंजे पाण खे करीम रब सां गॾु नथो समझी। जेको भी शख्स पंहिंजे पाण खे पंहिंजे सुहिणे करीम रब सां गॾु समझंदो आ, गुनाह वारी शइ भी मौजूद हुजे, जवानी भी आहे, गुनाह वारी शइ भी मौजूद आ, मगर पंहिंजा कदम रोके थो छॾे। छो थो कदम रोके? चवे थो त मुंहिंजो ख़ुदा मूंखे ॾिसी रहियो। चयईं त मुंहिंजो ख़ुदा मूंखे ॾिसी रहियो आ, दुनिया खे कोन चयईं, दिल सां चयईं गुनाह खां बची वियो। कूड़ हण जी ॻाल्हि आई, चई कूड़ कीअं हणा, मुंहिंजो रब मूंखे ॾिसी रहियो आ, कूड़ खां बची वियो। गिला जो टाइम आयो, चई गिला कीअं कयां, मुंहिंजो रब मूंखे ॾिसी रहियो आ, गिला खां बची वियो। करीम रब त हुन सां गॾु सभु कंहिंसां हुयो, मगर करीम रब जे गॾु हुजण जो फ़ाइदो उन वरितो जंहिं पंहिंजे पाण खे करीम रब सां गॾु समझ। जे इहा ॻाल्हि समझ में अची वई त पोइ मदीने वारो साईं बि गॾु आ, हिक हिक सां गॾु आ। मुंहिंजे महबूब मदीने वारे मीर खे गॾु उहो समझंदो आ जेको पंहिंजे पाण खे पंहिंजे महबूब सां गॾु समझंदो आ। जेकॾहिं समझंदो त मां महबूब सां गॾु आहियां, उथण महबूब वांगुरु बनाईंदो, खाइण महबूब जे सुन्नत जे मुताबिक़, ॻाल्हाइण उथण वेहण पीअण वठण हर ॻाल्हि में चवंदो त महबूब जी सुन्नत अदा कयां। जेको हर पल में सुम्हे भी महबूब जे सुन्नत सां, उथे भी महबूब जे सुन्नत सां, वेहे भी महबूब जे सुन्नत सां, ॻाल्हाए भी महबूब जे सुन्नत सां, खाए भी महबूब जे सुन्नत सां, पीए भी महबूब जे सुन्नत सां, जॾहिं पंहिंजे पूरे वजूद खे महबूब जे सुन्नत जे आइन मुताबिक़ बनाए छॾे, ॿुधाए त महबूब हुन सां गॾु आहे या कोन्हे? थोरो सोच मुंहिंजा दोस्त। हरफां दे विच अखरां दे विच जो भी अड़िया, अखरां दे विच जो भी अड़िया, इश्क दी चाढ़ी मूर न चढ़ी।
इन अखरनि जे अड़ मां निकिरो इहो हिजाब जो पर्दो लाहे सचाई सां पंहिंजे पाण खे ॾिस त मुंहिंजो ख़ुदा बि तोसां गॾु आहे, मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा बि तोसां गॾु आहे। मदीने वारो त मदीने वारो आहे, महबूब सुबहानी शहबाज़ लामकानी सैयदना मुर्शिदना अब्दुल कादिर जीलानी हसनी हुसैनी घोट जो रहमतुल्लाह तआला अलैह मुझे सुने अब्दुल कादिर जीलानी बगदाद वारे जवानी फरमाए छॾियो आहे मुंहिंजो मुरीद मशरक में हुजे भले मां अब्दुल कादिर जीलानी मग़रिब में हुजां, पर जेकॾहिं शर्त आहे जेकॾहिं मुरीद सादिका त मां अब्दुल कादिर जीलानी जे आॾो ईअं आहे ॼण खीर जे वटे में का शइ गुल पियो हुजे। पर शर्त आहे कहिड़ो मुरीद सादिक आहे त हाणे इते अची मां तोखे थोरो दुनिया जे तारीख़ में दुनिया जे सिस्टम में थोरो वकोड़ियां छो त नौजवान तोखे दुनिया जो दलील सम्झ में झटि ईंदो आहे। जेकॾहिं हिन वक़्तु तो वटि इते जो इते मोबाइल जे अंदरि इंटरनेट जो कनेक्शन मौजूद आहे त मां तोखां सवाल थो पुछां ओ मुंहिंजा नौजवान भाउ ॿुधा इन नंढड़े में नंढड़ी मोबाइल इनखे ईजाद कंहिं खुदा कोन बनायो आ, सुणे नबी कोन बनायो आ, असहाबन सगोरन कोन बनायो आ, ताबईन तबा ताबईन इहा शइ कान बनाई आ। इहा त हिन वक़्त जे दौरे जदीद जे साइंसदाननि हिकिड़ो आलो तयार कयो आ जेको 5 या 8 इंचनि जो आ। हिकिड़े मिंट जे लाइ ॿुधा मुंहिंजा दोस्त इन 5 या 8 इंचनि जो हिकिड़ो आलो आ जेको दौरे जदीद जे मुंहिंजा दोस्त उन आलात सां मुश्तमिल आ, उन्हनि सां हुन जो कनेक्शन गढियो पियो आहे। जेकॾहिं नेट जो तो वटि कनेक्शन नेट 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 आहे छा इन जो कनेक्शन जंहिंसां आहे उहो छा आहे टावर सां आहे। टावर में तारूं कोन्हनि खे टावर जो कनेक्शन तो ताईं कीअं पहुतो, टावर जंहिंखां पावर थो वठे उहो छा आहे उहो सयारो आहे। उहो सयारो किथे आहे उहो त अलाए किथे आहे कंहिंजे नज़र बि कोन थो अचे। जेको अलाए किथे सयारो आहे उहो टावर खे कनेक्शन कीअं थो ॾे, वरी जेको टावर तो ताईं पहुचाए थो कनेक्शन उन जे विच में तार कान्हे का उन जो कनेक्शन तो ताईं कीअं थो पहुचे। चओ त मुंहिंजा दोस्त उन टावर में अहिड़ा आलात रखियल आहिनि जंहिंजे ज़रिए उहो सयारे सां मिलियल आहे। वरी तुंहिंजे मोबाइल में अहिड़ी सिम रखियल आहे जंहिंजो कनेक्शन इन टावर सां मिलियल आहे। यानी जेसि ताईं इहे कनेक्शन जा औज़ार न हूंदा तेसि ताईं कनेक्शन हूंदो ई कोन। अञा ॻाल्हि सम्झ में न आई। जेकॾहिं जेज़ मोबिलिंक वारनि जो टावर लॻल आहे तूं मुंहिंजा दोस्तनि में टेलीनोर जी सिम जो सिग्नल अचनि त ख़बर पए ईंदा सिग्नल दोस्तो यू फोन जो लगा ईंदा सिग्नल हर किस न ईंदा सिग्नल उन सूरत में ईंदा भले तुंहिंजी 50 लख जी मोबाइल हुजे पर सिग्नल उन सूरत में ईंदा जॾहिं उन में सिम उहा हुजे जंहिंजो उन टावर सां तालुक हुजे भले 500 जी सिम मोबाइल हुजे जेकॾहिं उन में टावर सां कनेक्शन वारी सिम मिलियल आहे त उन में सिग्नल मौजूद हूंदा। ख़ुदा जा बाना मूंखे ॿुधाए त सही दुनिया जे साइंसदान जे अकुल में एतिरी ताक़त आहे मुझे करीम मुस्तफा जे उन प्यार में एतिरी ताक़त कान्हे। जवाब दे मुसलमान अगर कलमे पढ़ण वारो है त जवाब दे मूंखे छा मुझे महबूब मुस्तफा जे गुलामन जे उन दिल में इहा ताक़त कान्हे का हथ जो सयारो एतिरो कम करे सघे थो त ही जेका दिल आहे हथ जो सयारो त इंसान बनायो आहे ये दिल त मुझे रब रहमान पती आहे। मुसलमान पंहिंजो ईमान मजबूत कर ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां जेका ॻाल्हि ॿुधाइण पे चाही कनेक्शन नेट जो छाहे हिकिड़ो तालुक आहे हिकिड़ी निस्बत आहे। कहिड़ी निस्बत आहे जेका मोबिलिंक वारा जॾहिं पंहिंजो हणंदा आहिनि उहा सिम ॾींदा आहिनि सिम ते बि लिखियल हूंदो आहे ही जेज़ वारनि जी सिम आहे उन्हनि जो ठपो लॻल हूंदो आहे जंहिं सिम ते जेज़ लिखियल हूंदो उन जो कनेक्शन जेज़ वारे टावर सां हूंदो जंहिं ते टेलीनोर लिखियल हूंदो उन जो कनेक्शन टेलीनोर वारे सां हूंदो जिते यू फोन लिखियल हूंदो उन जो कनेक्शन यू फोन वारे सां लिखियल हूंदो। ॻाल्हि तोखे सम्झ में अचे वई हे तुंहिंजो वजूद बि मोबाइल जे मिसल आहे हे तुंहिंजी दिल हिकिड़ी सिम जे मिसल आहे। इन सिम में जेकॾहिं मदीने वारे जो नंबर लॻल हूंदो त तुंहिंजो कनेक्शन मदीने वारे सां मिलियल हूंदो।
कहिड़ी सूरत में मिलियल हूंदो जेकॾहिं सजण साईं जे उन टावर तो सिम वरती आ त इहो कनेक्शन तोखे मदीने वारे सां मिलाईंदो। साईं मुंहिंजा दोस्त पीर मिठा जी टावर तां वरती आ, साईं हुसैन शाह कंबर वारे वटि वरती आ। असां सुन्नी आहियूं, सजण साईं जा गुलाम आहियूं, हर हिकु अल्लाह जे वलीअ जी इज़त करण ॼाणंदा बि आहियूं, इज़त कंदा बि आहियूं। जेतिरा बि अल्लाह जा कामिल वली आहिनि जंहिं वटां जंहिं टावर मां जिथां बि तूं कनेक्शन वठंदे पोइ जेतिरी उन टावर में ताक़त हूंदी तो वटि सिग्नल एतिरा मज़बूत हूंदा। पोइ मां त ॾसींदो मैं छो त हर कंपनी जी इहा उसूल आहे त पंहिंजी प्रोडक्शन जेका हूंदी आहे उन जी तारीफ़ कंदो आहे। मां तोखे ॾसियां दोस्त तमामु टावर पंहिंजी जॻह ते भला कम वारा, पर जेको टावर पीर मिठा साईं हणी छॾियो आहे, जंहिंजो कनेक्शन अलाहाबाद वारे जवान लॻाए छॾियो आहे, ख़ुदा जो कसम आहे हिकिड़ो दफ़ो सिम उन टावर सजण साईं वारे जी हिन मोबाइल जे सेट में विझ, इश्क जी अख सां ॾिस, पोइ ख़बर पई त मदीने वारो कीअं पंहिंजे आशिकनि सां गॾु हूंदो आहे। उम्मीद है नौजवान तोखे समझ अचे वई हूंदी, अञा भी चवी त तोखे खोले ॿुधायां इन दुनिया जे टावर जो नेट जो कनेक्शन फास्ट अॼुकल्ह 3G आहे। सब कुछ चाहे मुझो अल्लाह पांजो वायदो पूरो करे रहियो आहे, जेको मुझे खुदा मुझे महबूब मुस्तफा सां वायदो कयो, वलल आखिरत खैरुल लक मिनल ऊला। ओ मुझे महबूब मुस्तफा मां अल्लाह तुझे ज़ात सां वायदो तो कया, हर ईंदड़ घड़ी तुझे ला मुझे महबूब शान वारी बनाईंदुसि। मुझो अल्लाह वायदो पूरो करे रहियो आहे, दुनिया के खबर ॾेई रहियो आहे, दुनिया के खबर पवे हे दुनिया जा जदीद आलात कमरे में बंद लॻो वेठो आहे। काथे वेठो आहे नौजवान? कमरे में बंद लॻो वेठो आहे, इंटरनेट जो कनेक्शन मौजूद आहे। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पंहिंजे मोबाइल खे खोलींदो आहे, मुंहिंजा दोस्त आइमो खे ऑन कंदो आहे, या मुंहिंजा दोस्त अज़ीज़ व्हाट्सएप खे ऑन कंदो आहे, कंहिं बि कनेक्शन खे ऑन करे पंहिंजो भाउ हिन वक़्तु मदीने पाक में उमरो करे रहियो आहे। दिलि थी चवे त अदा सां ॻाल्हायां, ओ अदा अञा नंबर मिलाए बस कई, वेठो त कमरे में आहे, हेतिरो हिकिड़ी चिप हथ में आहे, जो खणी ॾिठई ओ गुंबज़ खज़रा ते सलाम पे थो पढ़े, हे पंहिंजे कमरे में सवड़ में लिको वेठो आहे, हिते पे थो ॾिसे, हो चवे थो हे थई गुंबज़ खज़रा, हे थई मस्जिद नबवी, हो हुते थो ची चखणे, तूं हिते घर में पे थो ॾिसी सचो आया छा थियो थई ईमान वारा, ओ कलमे वारा मुसलमान तोखे छा थियो आहे? मदीने मां तोखे ॾसे थो पियो तूं घर में कमरे में बंदि वेठो आहीं, का तार भी गंढियल कान्हे, का कुछ भी गंढियल कोन्हे को, पर रुगी तुंहिंजो नंबर हुन वटा, हुन जो नंबर तो वटा, तो हुन ॾे कॉल कई आहे, हुन कॉल अटेंड कई आहे, देर इहा थी आहे तूं हिते वेठो आहे, हू मदीने में वेठो आहे, हू हुते तोखे पे थो ॾिसे, तूं चवी थो त हीअ अम्मा वेठी आहे, हीअ अदी वेठी आहे, तुझी नठड़ी वेठी आहे, अॼु असां दाल मानी पचाई आहे, हो तोखे ॾसे थो त मां गुंबद खज़रा ते वेठो आहियां, मस्जिद नबवी में सलाम पे थो कयां, मां तोखां थो पुछां मुसलमान इहो सॼो कंहिंजी ताक़त आहे? चो त दुनिया जे साइंसदान जी ताक़त आहे। हक़ आहे उनखे चवण, जेकॾहिं दुनिया जे साइंसदान जी ताक़त खे, पर शर्त आहे जेसिताईं उनजे कानून खे फॉलो न कंदे, उनजे हुक्मनि ते अमल न कंदे, उनजे ॾसियल रस्ते ते न हलंदे, हिकिड़ो नंबर बि अॻिते पोइते कंदे, कनेक्शन तुंहिंजो ख़तम थी वेंदो। जेकर दुनिया जे पावर में, दुनिया जे साइंसदान जे ॾसियल रस्ते ते हलण वारो घर वेठे करे दुनिया सॼीअ खे पंहिंजे हथ में ॾिसी सघे थो, अरे मुंहिंजे मदीने वारे जो ग़ुलाम त इशारे सां काइनात खे ॾिसी सघे। महबूबे सुबहानी त महबूबे सुबहानी उन जहिड़ो त मां को बचो ॼणियो ई दुनिया बलियन में कोन्हे, हौसला आज़म दिल भरा, पर मां त पंहिंजे पीर सजण साईं जी थो तोसां ॻाल्हि कयां, ख़ुदा जो कसम खणी थो चवां, हज़ारे अहिड़ा लखे फ़क़ीर मिलंदा जेके चवंदा आहिनि साईं रोई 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 अखड़ी जो लॻी त महबूब सजण साईं जो फ़क़ीर छो थो दिलगीर थी उथी तुंहिंजो कमु। दोस्तों याद ये सजो कनेक्शन जो सिस्टम, कनेक्शन बहाल कर इंशाअल्लाह ताला महबूब परे गाला गाला महबूब परे बिल्कुल कोने। हिकिड़ो शेर चवां, सिक सां सॾे ॾिस मदीने जो साईं,
मुझे मुस्तफा के छोथो दूर भाई सिकसा सदे दिस मदीने जो साई मुझे मुस्तफा के छोथो दूर भाई किथे तू असा आई किथे मुझो आका किथे आ मदीनो किथे तू जवाका किथे तू जवाका बुधे थो मुहम्मद यार निधन को तू नाही मुझे मुस्तफा के चौथो दूर भाई सजी गाल फेराइंदुस मुझा दोस्त अजीज अगर को फाल्टा तदह भी तो मैं चो त मुझा दोस्त बन अरफ नफ्सहू फकद अरफ रब्बहू जेसे पंजे पाण के न सुञाण दे तेसे पंजे खुदा के भी न सुञाण दे पंजे महबूब के भी न सुञाणे सघंदे पंजे पाण के सुञाण ओ मुझा दोस्त अजीज हिकड़े मिंट जे लाइ मां तोखे थोरो यू टर्न ॾेई घुमाया तू मूंखे ॿुधाए न काइनात खे कंहिं पैदा कयो आहे चओ मुझे अल्लाह काइनात के कह पैदा कयो मुझे अल्लाह हिकड़े मिनट जे ला मूंखे ॿुधा ओ मुंहिंजा दोस्त अजीज इज्जत ॾियण वारो भी खुदा ज़िल्लत ॾियण वारो भी खुदा बादशाह बनाइण वारो भी खुदा अमीर बनाइण वारो भी खुदा फकीर बनाइण वारो भी खुदा सब कुछ करण वारो मुंहिंजो खुदा आहे या न जवाब ॾे आहे हाणे मूंखे ॿुधा जेकॾहिं तूं चाहीं थो त मां अल्लाह खे राज़ी कयां जेकॾहिं तूं चाहीं थो त मां अल्लाह जो कुर्ब हासिल कयां जेकॾहिं तूं चाहीं थो त अल्लाह जे कुदरत जे निगाह में मां इज़त वारो थियां त ॿुधाए तोखे कहिड़ो रस्तो अख़्तियार करणो पवंदो जवाब ॾे न कहिड़ो रस्तो अख़्तियार करणो पवंदो छो महबूब मुस्तफ़ा जे दर जी ग़ुलामी क़बूल करणी पवंदी छा करनी पवंदी ॻाल्हि महबूब मुस्तफ़ा जे दर जी ग़ुलामी जेकॾहिं तोखे शक थोड़ो भी शक हिकड़े मिनट जे लाइ मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा करीम जे ग़ुलामीअ खां मुंहुं मोड़े सॼी राति इबादतूं कर ॿुधाए त तुंहिंजी इबादत किथे सहाबी सगोरा उन्हनि जी ज़िंदगी जेतिरी जीअं बि गुज़री जॾहिं दामने मुस्तफ़ा में हथ विधो मुझे करीम रब उन्हनि जी अॻी ज़िंदगी समूरी मुआफ़ फरमाए छॾी ऐबन जो हिसाब कोन कयो दोहन जो हिसाब कोन कयो छो त मुझे करीम रब मुझे आका रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात खे उहो रहमत जो अणखुट दरिया बनाए छॾियो आहे उहो रहमत जो समुंड बनाए छॾियो आहे जंहिंजो किनारो ई कोन्हे को जेको ईंदो आहे दरबारे मुस्तफ़ा मां कॾहिं बि ख़ाली कोन मोटंदो आहे त मुंहिंजा दोस्त अजीज हेॾे सीअ में वेहण वारा तो भी हेॾे सीअ में वेही करे मुंहिंजे आका सां जेको प्यार जो सबूत ॾिनो आहे इंशाअल्लाह ताला मुंहिंजो महबूब भी तोखे ख़ाली कोन मोटाईंदो थोड़ा मीलाद जा दलील ॾींदो हलां थकिजी त न पिया हो 1.5 कलाक जो इरादो रखां थो जेकॾहिं थका न हुजो त हाणे तो मां तव्हांखे थोड़ो दलील ॾींदो हलां मीलाद जे फ़कीराना दलील दुनिया जा ॾेई थोड़ो सम्झाए में त अल्लाह जा बाना ईअं न कर ॾाहो थी पंहिंजे पाण खे सम्झ मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा अव्वल भी आहे आख़िर भी आहे गाला शक थई त भले न चओ जे फक थई त चओ महबूब मुस्तफ़ा अव्वल भी आहे आख़िर भी आहे असां सूफ़ी आहियूं सजण साईं जा ग़ुलाम सूफ़ी आहियूं शक जी गुंजाइश आहे कान का पर सूफ़ी उहे न जेके सदाइनि सूफ़ी क़ुरान करीम खां दूरी नमाज़ खां दूरी दीन खां दूरी शरीयत खां दूरी इहे सूफ़ी न सूफ़ी माना साफ़ साफ़ उनखे चइबो आहे जेको पंहिंजे क़ल्ब खे पंहिंजे यार जे लाइ साफ़ रखी छॾींदो आहे लतीफ़ सरकार सूफ़िन जो सरवाणा
अच तो ने सुने लतीफ का पुछी वरी पो तोखे मदीने वारे यार का पुछी दिया वरी पो तोखे मां वठी अचा हेठ सुने लतीफ सरकार फरमायो नका कुन फयकून हुई नकी मूरत माह नकी सुध सवाब जी नकी गर्ज गुनाह हे काई हेक हुई वहदानियत वाह लिख्याई लतीफ चहे उत गुजा दरगाह अखिन ऐं अरवाह इया सान्या सुपरी अञा कुन फयकून भी न हुई मुझो महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद हुयो ओ मुझा दोस्तो अजीजो अचो ताने अल्लाह जे कुरान करीम मां हिकड़ो तमा के दलील बुधाया मुझे महबूब मुस्तफा जी जात के अल्लाह जे जात बनायो चाहे से कारी उबैदुल्लाह साहब जन वेठा ॿिया बि उलमा कुरान करीम जा हाफ़िज़ वेठा अल्लाह जे ज़ात कुरान करीम जे अंदर ग़ैब जे खज़ानन जे कुंजन जो ज़िक्र फरमायो आहे भला अचानक बाड़न में पत्थर को पेजियो मानी थी हले छा तां भी नंढड़ा ॿार सभई आॾो वॾा सभई पोइते ओ मुझा दोस्तो अजीजो थोड़ो 2 मिनटन जे लाइ गौर के इंशाअल्लाह 8 बजे बस तव्हां खे इजाजत था ॾियूं दोस्तो बस आखिरी दलील ॿुधो मूंखे भी काफ़ी सफ़र करणो आहे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात कुरान करीम जे अंदर ग़ैबी खज़ानन जे चाबिन जो ज़िक्र फरमायो आहे हिकड़ी आयत पहिरीं तिलावत कयां मुझे करीम रब फरमायो फइंदहु मफातिहुल ग़ैब ला यअलमु इल्लाहु अजीज दोस्तों गौर कयो मुझे करीम रब फरमायो वइंदहु मफातिहुल गैब ला यअलमुहा इल्ला हु एक भी आयत में अल्लाह जे ज़ात फरमायो लहू मकालिदुस समावाति वल अर्द पहली आयत में भी अल्लाह फरमायो इंदहु मफातिहुल गैब ला यअलमुहा इल्ला हु उन्हीअ वटि गैब जे चाबियूं आहिनि कंहिं वटि उहो अल्लाह जेको सभु कुझु ॼाणे थो ॿी आयत में रब फरमायो लहू मकालिदुस समावाति वल अर्द ज़मीन ऐं आसमान जूं चाबियूं उन्हीअ वटि मुंहिंजा दोस्तो भला आम माण्हू न अहले इल्म या मुक़र्रर इन ॻाल्हि के थोड़ो नोट कनि मफातीह चाबिन जे मुतालिक मुझे करीम रब फरमायो मकालिद चाबिन जो ज़िक्र अल्लाह फरमायो कुरान करीम में 2 जगहनि ते मुझे करीम रब ज़मीन ऐं आसमान जे खज़ाननि जे चाबिन जो ज़िक्र कयो अल्लाह ग़ैब जे खज़ाननि जे चाबिन जो ज़िक्र कयो लेकिन इन 2 लफ़्ज़नि खे यादो रखो मफातीह मकालिद मफातीह जो भी पहरो हरफ खणो वरी आखिरी हरफ खणो मकालिद जो भी पहरो हरफ खणो वरी आखिरी हरफ खणो ॾिसो त विच में छा थो थिए सॼी ख़बर पए त सॼी काइनात जूं चाबियूं रब कंहिंजे हवाले करे छॾियूं सॼे क़ुरान में ग़ैब जे चाबिन जो ज़िक्र ज़मीन ऐं आसमान जे खज़ाननि जे चाबिन जो ज़िक्र 2 दफ़ा थियल आहे हिकड़ी जगह ते मफातीह व इंदहु मफातिहुल गैब ॿी जगह ते लहू मकालिदुस समावाति वल अर्द मकालिद चाबिन जो ज़िक्र आहे ज़मीन ऐं आसमान जे चाबिन जो ज़िक्र आहे मफातिह अल्लाह ग़ैब जे चाबिन जो ज़िक्र कयो आहे मफातिह पहिरीं आहे पहिरो लफ़्ज़ मीम आहे आखिरी लफ़्ज़ हा आहे मीम ऐं हा इतहूं खणो वरी मकालिद हिता मीम पहरो आ दाल आखिरी आ मफातिह मां मीम ऐं हा खणो मकालिद मां मीम ऐं दाल खणो चारे लफ़्ज़ मिलायो त छा ठहियो चो ज़ाते मुहम्मद ठही
अल्लाह कायनात खे बुधाण तो चाहे ओ कायनात वारो गैब जू चाबियूं हुजन या ज़मीन और आसमान जे दुनिया ज़मीन और आसमान जू चाबियूं हुजन मां अल्लाह जे ज़ात उन्हनि सभिनी चाबियुनि खे छो त मुंहिंजो महबूब अव्वल भी आहे आखिर भी आहे अव्वल ऐं आखिर हुननि चाबियुनि जी बि खणो अव्वल ऐं आखिर हिननि चाबियुनि जी बि खणो ॾिसो त छा ठहियो फिरी ज़ाते मुहम्मद ठही वियो मी मुहा हुतऊं खण मी मुताल हितऊं खण मुहम्मद ठही वियो रब फरमाए थो ही कायनाती जो जेको भी खजानो आहे जेॾांहुं बि फेराईंदे फिरी ठहंदो मुंहिंजे महबूब जी ज़ात ठहंदी मुझे महबूब का सवा कुछ भी कोने को वो मुझा दोस्तों इबादत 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 अल्लाह के पसंद आहे इबादत में नमाज खुदा के पसंद आहे नमाज में सजदो खुदा के पसंद आहे इहो सजदो ई आहे जेको आदम अलैहिस्सलाम खां अल्लाह शुरू करायो इहो ई सजदो हुयो उतां खां छा थियो वरी अचो मस्जिद नबवी में इहो ई सजदो आहे जेको मदीने वारे घोट जे पाक पुठड़ी मुबारक ते चढ़ी मुझे हुसैन सोने नाज़ कयो महबूब सजदो लंबो कयो उहो भी सजदो आहे वरी करबला में अचो उहो भी सजदो आहे टई सजदा आहिनि जेके दुनिया कॾहिं बि विसारे नथी सघे छो नथी विसारे सघे जो टिनी जे पुठियां हिकिड़ो वॾो राज़ रखियल आहे लेकिन कॾहिं सोचो अथई इहो सजदो जेको आहे आख़िर ख़ुदि सजदे जी ज़ाती हैसियत छा आहे जॾहिं इंसान सजदे में हूंदो आहे तूं ख़ुदि पाण खे सजदे में रख ख़बर पइजी वेंदी जॾहिं वजूद सजदे में रखंदे तोखे ख़बर पवंदी हे जेका तुंहिंजी मुढड़ी आहे इहा मीम ठही वेंदी हथ हेठि रखंदे हे विचो हिसो हा ठही वेंदो हे दरमियान जो हिसो वरी मीम ठही वेंदो टंगू तुंहिंजूं ॿई दाल ठही वेंदियूं सजदे में जे सूरत में आहीं तॾहिं बि इसमें मुहम्मद ठही थी वञे कायनात जे खज़ाननि जूं चाबियूं खणी आ तॾहिं बि महबूब मुहम्मद ठही थो वञे जिते बि महबूब मुस्तफ़ा आहे त हुते बि महबूब मुस्तफ़ा महबूब खां सवा त ॿी वाट आहे ई कान का महबूब खां सवा ॿियो चारो आहे ई कोन को त मुंहिंजा दोस्तो हे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो मीलाद करण वारा हे तो असां जेका हीअ निस्बत अदा कई आहे हे निस्बत मुंहिंजे मुस्तफ़ा खे प्यारी आहे हिकु ॿ दलील ॾेई ॻाल्हि खे ख़तम कया मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जी सुन्नत आहे निस्बत छा आहे सुन्नत ग़ज़वे तबूक जो मौक़िओ आहे सन 9 हिजरी जी ॻाल्हि आहे मुंहिंजो महबूब मदीने जो घोट पंहिंजे साहबा सां गॾु वञी रहिया आहिनि दरमियान में हिकिड़ी जगह ते पड़ला फरमायो आहे उन जगह ते ॿ खूह मौजूद आहिनि मुंहिंजे महबूब मदीने जे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा किराम खाइण पीअण जे लाइ उन्हनि खूहनि जो जेॾीमहिल पाणी खयो आहे मुंहिंजे आका पंहिंजे सहाबा खे फरमायो ॿियो ख़बर हिते ॿ खूह आहिनि हा मुंहिंजा महबूब ॿ खूह आहिनि तव्हां पाणी घणनि खूहनि जो इस्तेमालु कयो आहे या रसूल अल्लाह ॿिन्ही खूहनि जो पाणी इस्तेमालु कयो थो मुंहिंजे आका फरमायो जंहिं बि ॿिन्ही खूहनि जो पाणी इस्तेमालु गॾे मुश्तरका कयो आहे या रसूल अल्लाह सां मानीअ जी तयारी बि कई आहे भाॼीअ जी तयारी बि कई आहे हुज़ूर फरमायो ज़ाया करे छॾियो ॿिन्ही खे हुज़ूर ज़ाया फरमायो मुंहिंजे आका फरमायो हिकिड़े खूह जो पाणी तव्हां असांजे लाइ हलाल आहे हिकिड़े खूह जो पाणी तव्हां असांजे लाइ हराम आहे गौर कर अर्ज कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम महाजरा चाहे मुझे आका मदीने जे शहंशाह फरमायो ही उहे बखूअन जन जो तालिक सालिह अलैहिस्सलाम जे क़ौम ए बई खूहन जन खूहन जे पाणीअ तां तकरार थियो हो हज़रत सालिह अलैहिस्सलाम हिकिड़ो खूह पंहिंजे ॾाचीअ जे पाणी पीअण लाइ मुंतखब फरमायो हिकिड़ो पंहिंजे क़ौम जे हवाले कयो हुननि इन खूह जे करे सालिह अलैहिस्सलाम जे ॾाचीअ खे शहीद करे छॾियो हो क़त्ल करे छॾियो हो इन खूह जे पाणीअ जे करे पोइ जेको खूह सालिह अलैहिस्सलाम पंहिंजे क़ौम जे हवाले कयो उन खूह जो पाणी हराम आहे तव्हांखे पीअणो न आहे सामान बि ज़ाया करे छॾियो उन खूह जो पाणी पियो जंहिं खूह मां सालिह अलैहिस्सलाम जी ॾाची पाणी पीअंदी हुई मां तव्हां खां थो पुछां काथे सालिह अलैहिस्सलाम जी ॾाची काथे सालिह अलैहिस्सलाम जी क़ौम मुंहिंजे सुहिणे नबी इहा निस्बत ज़िंदह करे पंहिंजे उम्मत खे सबक ॾिनो आहे त सालिह अलैहिस्सलाम जी ॾाची जंहिं खूह मां पाणी पिए मां मुस्तफ़ा खे उहो खूह हुन जो पाणी प्यारो आहे ॿुधाए पोइ रबीउल अव्वल जंहिंमें महबूब मुस्तफ़ा थियो रबीउल अव्वल आशिक़नि खे प्यारो
गाल रुगी इते कान थी रुकिजे गाल अञा भी थोड़े अॻिते हलंदे त मुंहिंजा दोस्त सहाबा ताईं बि अची वेंदी अमीर उमर साईं खां पुछ त तूं हिजरे असवद खे चुमी छो थो ॾी पत्थर खे चुमी छो थो ॾी कुफार जे नाले खां ॾकंदा ऐं ड्रिजंदा आहिनि उहो अमीर उमर सुहिणो बि ॿुधाईंदो आहे हिजरे असवद जे पत्थर जे मथां बीही करे ओहो कारा पत्थर मूंखे ख़बर आहे तूं नफ़ो बि नथो ॾेई सघी नुक़सान बि नथो ॾेई सघी पर अॼु तुंहिंजे चुमण लाइ मां उमर दीवानो इन करे जो मुझे महबूब मुस्तफा तोखे चुमी ॾिनी मुझो महबूब मुस्तफा पत्थर के चुमी दे सहाबा पत्थर के चुमी ॾियनि छो इन पत्थर जे चुमीअ सां मुंहिंजे यार जी निस्बत आहे जेकॾहिं चुमीअ जी निस्बत सहाबा खे अज़ीज़ आहे ॿुधाए त पोइ हिननि आशिकनि कहिड़ो ॾोह कयो जन आशिकनि खे मुंहिंजे महबूब जे ज़ात जी विलादत जे निस्बत सां प्यार आहे अबू जहल मुझे महबूब करीम अलैहिस्सलाम जे खिलाफ तमाम मंसूबा हलाया नाकाम थियो हुनखे ख़बर हुई त यमन जो हिकिड़ो बादशाह हुआ जंहिंजो नालो हबीब बिन मालिक ॾाढो नेकोकार दुनिया में वॾी इज़तदार वॾी उन जी दुनिया में इज़त आहे हुन सोचो त इन जे हवाले सां मां ही कमु कयां मैसेज मोकिले कासिद मोकिले हबीब बिन मालिक खे घुराईंदो आहे इन जे लाइ मदीने वारे साईं जे मुखालफ़त में त सुहिणो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात जे मुतालिक उहो तव्हां जे बादशाह जे खिलाफ़ बग़ावत करे रहियो आहे हबीब बिन मालिक यमन खां ईंदो आहे राति जो अबू जहल वटि रहंदो आहे अबू जहल के चवंदो आहे हल मांखे मिलाए उन शख़्स सां जंहिंजे नाले तो मां ॾे ख़त लिखियो आहे जंहिंजे नाले तो मां ॾे कासिद मोकिलियो आहे हबीब बिन मालिक ऐं अबू जहल मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ॾे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ो कासिद मोकिलींदा आहिनि मुंहिंजो महबूब सुहिणे अबू बकर सिद्दीक़ सां गॾिजी करे जीअं जो ईंदा आहिनि महबूब जीअं पहुचंदा आहिनि अबू जहल जो कंधु बि हेठि थी वेंदो आहे त हबीब बिन मालिक बादशाह जो कंधु बि झुकी वेंदो आहे ॿई ॻाल्हाइनि नथा मुंहिंजो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदो आहे ओ हबीब बिन मालिक ॿुधा कहिड़ी ॻाल्हि आहे जंहिंजे करे कासिद मोकिलियो अथई कंधड़ो मथे करे चवंदो आहे मूं ॿुधो आहे त तव्हां नबी हुजण जी दावा कई आहे मुंहिंजे आका फरमाईंदो आहे तो सच ॿुधो आहे उहो चवंदो आहे दिलि त मुंहिंजी बि मञे थी पर दिलि घुरे थी त ज़मीन ते न आसमान ते मूंखे को पंहिंजो करिश्मो ॾेखारियो को मोजिज़ो ॾेखारियो मुंहिंजो मदीने जो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदो आहे हलिया पटी करे सिधो जबल अबू कुबैस अल्लाह ताला तव्हां खे मके जी सरज़मीन नसीब करे उते पहुचण खां पोइ तव्हां खे ख़बर पवंदी त मुंहिंजे मुस्तफा करीम जे घर ऐं काबतुल्लाह जे दरमियान में फ़ासिलो केतिरो आहे जिते जबल अबू कुबैस मौजूद आहे जिते मुंहिंजे महबूब मुस्तफा उन हबीब बिन मालिक खे वठी करे पाण फरमायूं छा थो घुरी जीअं आसमान जो को मौजूदो थो घुरां मुंहिंजे आका आंगुर जो इशारो ॾिनो चंड टुकड़ा थी मुंहिंजे महबूब जे कदमनि में पियो ॻाल्हि हिते ख़त्म कोन थी एसिताईं त ॻाल्हि तव्हां ॿुधी आहे मगर ॻाल्हि इहा अनकम्पलीट आहे जेॾी महिल हबीब बिन मालिक इहो सभु कुझु ॾिठो त कदमनि ते किरी पियो अदब जा हथ ॿधी अर्ज़ कयईं ओ अल्लाह जा नबी बेशक मुंहिंजी दिलि त क़बूल करे थी पर मुंहिंजे दिलि में हिकिड़ो सवाल आहे ॿुधायो त मुंहिंजे दिलि में सवाल कहिड़ो आहे मुंहिंजे मदीने जे घोट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ओ यमन जा बादशाह तूं त हाणे तो पुछी त मुंहिंजे दिलि में सवाल कहिड़ो आहे उहा तुंहिंजी न्याणी जंहिंजे करे तो दुनिया जा हकीम घुराया जंहिं वटि इंसानी सूरत ज़रूर आहे मगर हलण जी ताक़त न आहे हिकिड़ी जॻह ते पई आहे मां मुस्तफा करीम तोखे ख़ुशख़बरी थो ॾियां उहा तुंहिंजी न्याणी पंहिंजे घर में हली चली फिली रही आहे तूं उन जो फिक्र न कर बाक़ी को ॿियो सवाल दिलि में अथई त ॿुधा कदमनि ते किरी पवंदो आहे कलमो पढ़ंदो आहे जेतिरी फौज उन सां गॾु आहे उहे सभई कलमो पढ़ंदा आहिनि उन जो उन महिल निकिरंदो आहे जीअं पंहिंजे यमन में पहुची करे पंहिंजे महल जे दरवाज़े ते पहुचंदो आहे आवाज़ ॾींदो आहे उहा न्याणी जेका हिकिड़ी जॻह ते सॼी ज़िंदगी पई हुई उहा डोड़ंदी ईंदी आहे अचे पंहिंजे बाबा जो इस्तक़बाल कंदी आहे पीउ ॾिसी करे हुनखे चुमियूं ॾियणु शुरू कंदो आहे ओ मुंहिंजी बचड़ी हे छा थी वियो आहे बाबा हिन टाइम ते हिन आर पार सां जवान आयो जे मुंहिंजे मथां हथड़ो घुमायो मुंहिंजूं सॼियूं बीमारियूं दूर थी वियूं
मुझो मदीने जो घोट जबल अबू कुबैस ते हबीब बिन मालिक सां भी गदा उन जे महल में उन जे न्याणी वटि भी मुझो मुस्तफा मौजूद आ। ओ मुझा दोस्तो जेको इश्क सां सदींदो आ महबूब उन ते जरूर मेहरबानी कंदो आ। तो मुझा दोस्त तू पंहिंजे पाण खे ईअं न समझ त तो हिते महबूब जे लाइ पंहिंजे अंदर में इश्क रखियो तू महबूब खां परे आहीं। महबूब खां परे नहीं, महबूब तो खां परे नाहे। बस माज़रत करे हाणे बस इन करे थो कयां रात भी घणी गुज़री चुकी आ, थधि भी घणी पइजी वई आ, टाइम भी काफ़ी थी वियो आ, मूंखे 4 कलाक जो वापसी सफ़र भी करणो आ। बस मां पंहिंजो वाइदो निभाइण जे लाइ डॉक्टर हुसैन बख्श डॉक्टर हुसैन बख्श कुंभर साहब सां ज़ुबान करे वेठो हुअसि, वाइदो करे वेठो हुअसि। वाइदे जे लाइ तव्हां वटि आयो हां, कमी कोताही थी हुजे माफ़ कजो। ज़िंदगी में अल्लाह कॾहिं मौक़ो ॾिनो, मौसम दुरुस्त हूंदी त इंशाअल्लाह ताला ज़रूर तव्हां सां खुली मुलाक़ात कंदासीं। बस दावत वरी बि आख़िर में अर्ज़ कंदुसि मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, अगरि चाहियो था त अंदर में हक़ीक़ी इश्क़ मुस्तफ़ा पैदा थिए त अल्लाह वारनि जी ग़ुलामीअ खे क़बूल। दुनिया वारनि जे ग़ुलामी में कुझु कोन्हे मुंहिंजा दोस्तो। दुनिया वारा सब कुछ खसींदा हन, ॾींदा कुछ भी न आहिनि। अल्लाह वारा जेके आहिनि उहे खसींदा न आहिनि, पर उहे सब कुछ ॾींदा आहिनि मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो। अल्लाह वारनि जी सोहबत अख़्तियार कयो। अल्लाह वारनि जी सोहबत में वेहण सां इंशाअल्लाह ताला बेड़ो पार थी वेंदो। मां त चवंदुमि मुंहिंजा दोस्तो पंहिंजे कामिल पीर जो न छॾींदुमि, सजण साईं यार जो न छॾींदुमि। हिकिड़ो दफ़ो अचो मुंहिंजे सजण साईं जे दरबार में, अशद आंगुर जे इशारे सां हिकु क़ल्बी ज़िक्र वठी अचो मुंहिंजा दोस्तो। उन खां पोइ फ़ैसिलो पंहिंजो पाण कजो। जे दिलि चवे त उन सजण पीर जे उन मुंहिंजा दोस्त नस्ल तरीक़े खे अॻिते कजां, पर मूंखे यकीन आहे हिकिड़ो दफ़ो जॾहिं उते अची वियो त इंशाअल्लाह ताला वरी सॼी ज़िंदगी दरबार आलिया विसरण जी आहे।